प्रेम के बीमारी में लूट गई यारी में, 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 प्रेम के बीमारी में तू तो भुलाई गईला यार दुनियादारी में, तू तो भुलाई गईला यार दुनियादारी में। कि दर्द दिल के बढ़ा के गइल, कि रोग ऐसन लगा के गइल, आई लही गई में वो 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गए। आई हृदय में वो 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गए। दर्द दिल के बढ़ा के गइल, अरे रोग ऐसन धरा के गइल, आई लही गई में वो 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गइल। आई हृदय में वो 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गए। प्रेम के बीमारी में लूट गई यारी में, प्रेम के बीमारी में। जब से नैना चार हो गए, तोहरे से प्यार हो गए, जब से नैना चार हो गए, अचके में प्यार हो गए, जब से नैना चार भइल, अचके में प्यार भइल, मिले ए भैया। अच्छा मिलन मुलाकात कब होय भइल बा कि ना? कहाँ मिलने बाड़ू अपना लवर से? कहाँ मुलाकात भइल बा? लवर से कहाँ मुलाकात हुई? घर के पिछवाड़ी में, बसवारी में? आई हो दादा कि मिले के करार होला, मिले के करार होला। रुको भैया, कहाँ मिले लोग? घर के कहाँ मुलाकात हुई? घर के बसवारी में कि घर के पिछवाड़ी में? बताओ। बसवारी मतलब जाने लो? पिछवाड़ी में बांस के देखले बाड़ू, ढेर कुले बांस के गाछ होला, ओही जाके घर के पिछवाड़ी मुलाकात हुई। कहाँ हुई? बांस के पेड़ देखले बड़ी, गाछ कहाँ देखले बड़ी? अब जौन भी ओके भैया, अब बताओ कहाँ बसवारी में कि घर के पिछवाड़ी में? पिछवाड़ी में। पिछवाड़ी में भैया जा ना, नहीं पिछवाड़ी में लिए कि मिले के करार होला, मिले के करार होला, घर के पिछवाड़ी में मिल के करार होला, घर के पिछवाड़ी में होला, घर के पिछवाड़ी में उठ होके बाज हो, हुआ
सकते कि आज मन करतवे हो, आज मन करतवे हो, भर लिया कबहरी में, आज मन करतवे हो, भर लिया कबहरी में, टूटी गई यारी में, प्रेम के बीमारी में, टूटी गई यारी में, प्रेम के बीमारी में, टूटी गई यारी में, प्रेम के बीमारी।